नमस्कार प्रणाम। तो का हो पवन भैया मुंड बन गइल बानू। टपा टप टप। माने हमार कहे के मतलब बा गाना आई कि ना आई अभी। तू समझा? हाँ। आई नू। तो फैन लोग के हम माने अपडेट दे दी कि पवन भैया के गाना आवे वाला बा। नहीं, तू समझा नहीं। ठीक बा हम बतला देता नहीं तो रघुआ सब के बतला दी कि पावर स्टार पवन भैया के एगो गाना बहुत जल्द रघुआ सब के बीच में आवे वाला बा। जी हाँ। और रघुआ सब के बतला दी कि कल अपडेट हम दे रहे हैं कि विनय बिहारी जी के साथ पावर स्टार पवन सिंह के गाना रिकॉर्डिंग कंप्लीट हो गई बा। लेकिन ओकरा से पहले भैया रघुआ सब के बतला दी कि विजय चौहान जी के लिखल गाना पावर स्टार पवन भैया गए बानी और बहुत जल्द रघुआ सब के बीच में आई। कावना चैनल पर आई तो रघुआ सब के बतला दी कि उषा फिल्म्स नया चैनल बा जौन की सावन के दूसरा गाना पवन सिंह के आ रहे चूड़ी हरी हरी वही चैनल से लोकगीत आ रहा बा पावर स्टार पवन सिंह के जौन की विजय चौहान जी के लिखल है। आगे रघुआ सब के बतला दी भैया कि बहुत बड़ा अपडेट बा। अब लोग सोचत होगा कि भैया कितना फेंकाई अपडेट कितना झूठ बोला जाए तो भैया ये बात झूठ नहीं के 100% रघुआ सबके हम कन्फर्म बतलावा तनी। आज ना तो कल गाना के पोस्टर रघुआ सबके बीच में आई कन्फर्म बतलावा तनी भैया एक झूठ मत माने। और रघुआ सबके बतला दी कि देखी पावर स्टार पवन भैया के जब मुंड बन जाला नू तो फैन भी उनकर पावर में आ जाला। ये तो सब कोई जाना कि फैन इज पावर। जो पावर है ना वो फैन के ही पास है और किसी के पास नहीं है। पावर स्टार कहे जाने वाले पवन सिंह को अगर पावर मिला है तो फैन से ही मिला है। सबसे उतना पावर मिला पवन भैया का तो आज पावर स्टार कहानी तो रघुआ सब बानी तो सब कोई बा। तो रघुआ सब इंतजार करी पावर स्टार पवन भैया गाना के और आवते ही भैया गार्दा उड़ा देवे के बा। काहे कि रघुआ सब के बतला दी कि विजय चौहान जी के लिखल गाना दब ना होला कोनो ना कोनो रिकॉर्ड ही बना के रहला। तो अपडेट कैसा लगल कमेंट करके जरूर बतलाएं। मिलता नहीं अगला वीडियो में, तब तक नमस्कार, लव यू ऑल।